एक कोई बा जणों रे स्यार दीकरा। डोकरे आपरी उम्र में कदी रोमजी रो नाम लीधो? आपरे उम्र में आपरे मूंडा थी कदी रोमजी रो नाम नी लिए। डोकरा रे स्यार दीकरा, स्यारे दीकरा सती ज्ञानी ध्यानी हर बात रा सक्षम। मन में विचार कीधो रे, आपों रा पिताजी, आपों रा बाबो रामजी रो नाम लेता कोनी। ने कदास आपां मुआ तो अगविया जाई, भगवान रे घरे ठोड़ मले? हेंगों मोटो दीकरो हमजदार तो। स्यारे भाइयों ने कीधा भेळा। केवे आपों पिताजी रामजी रो नाम लेता कोनी। ने कदास आपां मुआ तो अगविया जाई, भगवान रे घरे ठोड़ मले कोनी। क्योंकि संत महात्मा कियो कि जीव थोड़ी घणी भक्ति करे वो नर कदी नारगी नी जाए। तो आपों रे पिताजी तो रामजी रो नाम लेता ही कोनी। तो अणों रो कोई वेई। जरे स्यारे भाई मीटिंग कीधी है, स्यारे भाई बोलिया कि काम करो, आपों रा पिताजी रामजी रो नाम लेता कोनी, ने कदास आपां मरे के, तो अणों ने यूं रा यूं आपां गंगा रे घाट लेन पा, गंगा जी लेन जाई, गंगा जी में पो दई जलदाग, जिको अणों री मुक्ति परी। क्योंकि आपों रे सनातन धर्म में गंगा रे पोषण, गंगा में दाग लागे, गंगा में फूल पधरावो जरे वन्नी मुक्ति वे। हेंगों नैनको दीकरो बोलियो, हमें आ साई थोड़ी पासी राखजियो, लसो बांध दियो पी। बस, बस, आ साई हमें मिल लीजो। हाँ, बस पूरी पूरी रेडी। हेंगों नैनको दीकरो बोलियो के भैया, आपों रे पिताजी रामजी रो नाम लेता कोनी। आपां तो गंगा जी ले गई, पण पिताजी जाई के नी जाए? के काला, आपां स्यार भाई हां, भले गंगा जी लेन जाता, भले बद्री जी लेन। घणा थोड़ा दाड़ा हुआ ने डोकरो पड़ियो बीमार, बीमार पड़ियो वण बहुत रो, लेके महावीर हॉस्पिटल जेड़ा हॉस्पिटल में भर्ती कराया। डोकरा रे अंत समय आयो, स्यारे भाई भेळा हुआ, मन में विचार कीधो रे रामजी रो नाम बाबे कदी लीधो कोनी, पिताजी कदी लीधो कोनी। अब मरतो री वेरा ई जो रामजी रो नाम परो लिए, आर तो वणनी मुक्ति वे जावे। तो वणों रा एकाएक बहनोई पूसा रे घरवाला ने नाम है नारायण जी, और नारायण नाम भगवान रो है। ये स्यारे भाई में मन में विचार कीधो के पोमणो पा बुलावां बहनोई जी ने, ने धके राखे ही ऊबा, ने आपों पिताजी ने पूछे है कि थोने कुण भाळवा आयो है? जरे पिताजी कही, ए तो नारायण जी है। जरे अणो मूंडा में ती नारायण नाम परो। अब स्यारे भाई कीधो बहनोई जी ने फोन के बहनोई जी, तो होरो जी बीमार है जिको झट देते रे आवजियो। हमें होरा रो होबळे कुण नी आवे। बहनोई जी हवेला वेगा ठेठ महावीर हॉस्पिटल में। लेकिन ऊबा राखियो हमें। स्यारे भाई बोले के बाबा धीमे धीमे एक ओंख खोलो, थोने कुण भाळवा आयो है? डोकरे धीमे धीमे ओंख खोली के अणों ने ओळखिया है के? डोकरो के ओळखिया इसे के। के कुण भाई? के कुण का, आपों पूसा धणी है रे। आपों पूसा धणी कियो, पण नारायण जी कियो। घणा थोड़ा दन विया ने डोकरा तो जाता। डोकरा किया, स्यारे भाई डोकरा ने लेने घरे आया। मन में विचार कीधो रे, जेड़ो आपां स्यारे भाई कियो जेड़ो करणो। प्रभात रो टेम, हवेला निसंडी बनावे, मोड़ी बनावे। स्यारे भाई डोकरा ने पोढ़ावे, एक एक खोदो लेन वुआ रवोने गंगा रे घाट जाणो। हालता, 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 हालता सुबह ती शाम हुई और माथे 8 ने 9 बजिया ने गंगा रे घाट को 20-25 किलोमीटर बाकी रियो भाई। तो स्यारे भाई मन में विचार कीधो रे के आपां आज के रात अने प्याऊ में ढालो पो ढालो आराम परो करो ने प्रभात रा वेगा रवोने। प्याऊ देखे पण ढालो ढालियो, डोकरा री मोड़ी उतारी, स्यारे भाई आराम ती बैठा। वण प्याऊ में एक माजिया बैठा। माजिया पूछियो के बेटा हेन जाओ? तो के मोरा पिताजी देवलोक विया है, आर जको अणों ने मैं गंगा रे घाट लेन, जको अणों री मुक्ति परी वई। डोकरी के धन कमाई कीधी अने डोकरे के थोरे जेड़ा स्यार सती बेटा पैदा विया। अब स्यारे भाई मर्दो उपाड़ियो रो तो, अब स्यारे भाई ने आयोड़ो तो थाकेलो। एड़ा हुता जोण घी पिए न हुता। हाँ, टमकावे तो टमके कोनी। अब वा डोकरी बैठी बैठी मन में विचार करे के अने डोकरा रा तो दीकरा है सती है, अने डोकरा ने तो गंगा रे घाट पो लेगी, पण मने कुण? आ डोकरी ढूकी जको खोले करन डोकरा ने तो काढ़ियो बारे, ने डोकरी वळी, हाँ, जीवती। 4:15 बजे सारे भाई उठिया। अब मैं तो देखियो नी कुण है, एक एक खोद लेन हुआ रवोने। हालता हालता ठेठ गंगा रे घाट पहुंचिया। गंगा रा जो पंडा पंडित जी था, और पूजा पाठ करे पान कियो के दियो थोरे पिताजी ने मुखाग्नि, अने और दाह संस्कार करो। अब वो पिताजी ने ले ने वणे गंगा जी में दाह संस्कार करवा ढूका। डोकरी जाती जाती के दीकरो थोरो भलू। अरे माजी, आ थे अठे, मो पिताजी कठे? के तो पिताजी तो वण प्याऊ में ईस। ने नैनको दीकरो बोलियो के भैया, मैं थोने कियो तो नी के पिताजी गंगा घाट नी जे, जेके काला बोसालो, ओपे स्यार भाई पिताजी ने गंगा जी ले गई ने फेर स्यारे भाई थाकोणा रहता। पोस घोड़ा कीधा भाड़े, स्यार तो पोते आपरे ने एक घोड़ो पिताजी रे। अबे पोसे घोड़ा लेने आया प्याऊ रे माय। आवे प्याऊ माथे ने पिताजी ने घोड़ा माथे हाँ पड़ावे पण एक वल्ला ती बोधिया। अब पोसे घोड़ा कीधा रवोने। हालता हालता थोड़ो घणो को टेम हुओ, ठेठ गंगा रे घाट पासा पोसिया। ठेठ गंगा रे घाट पोसिया न कन्नी मेळो वई, उत्सव वई, कोई विवाह व्रत वई। जको एक सूटो भुटको, भुटको सूटो जको घोड़ो तो घरो रे, ठेठ घरे आवे ने ऊभो रियो। स्यारे भाई पासा पूठे आने घरे आया। अब स्यारे भाई मन में विचार कीधा रे पिताजी ने गंगा रे घाट कीकर लेगणा। स्यार बुद्धिजीवी डोकरों ने भेळा कीधा ऊपर लसोबा हरका पंचों ने। स्यार डोकरों ने भेळा करीने पूछियो के मोरे पिताजी ने मैं गंगा रे घाट लेन जाणू चावो, पण पिताजी जाता तो के धके ई कणी लेगा कोनी ने थोती ए लेगीजे। जो संसार रो धारो है, जो संसार रो नियम है, वो करो। के कीकर करो? जिके अणोरी मुखाग्नि करो, अणोरो दाह संस्कार करो, ने जो अणोरा फूल वे जको गंगा जी लेन पा। अब स्यारे भाई और कोदिया जाइन वणोने बा ने दाह संस्कार कीधो। अब वणोरा जो फूल था, वणोरा जो फूल ले पाना एक लाल थैली में, पूरा गोम में दुकान नोम एक वण नैनका भाई री, ने वा लाल थैली नोम पूरा गोम में एक दुकान माथे मलती। वण थैली में लावे ने फला माथे ठेरिया। पेला रो टेम साधु महात्मा, संत महात्मा, कोई ब्राह्मण महाराज फूल लेन गंगा जी जाता। अब स्यारे भाई ब्राह्मण महाराज ने हमीसार मेलियो के मारा पिताजी रा फूल लेन गंगा जी। ब्राह्मण देवता कह रे, कई दाड़ो ती घरे बैठा था, अपरी खेतली हाली। के सा 15 दिन री मजूरी दियो, ओ मु हमें रवाने। अब पंडित जी ने दक्षिणा दीदी, पंडित जी वा थैली लेन हुआ रवोने। पंडित जी मन में विचार कीधो, ब्राह्मण देवता के राम जी तो गंगा रे घाट जाओ, पासा कादा कदी आवे यो, एक बेरा होजवणी ने तो मलता जाओ। हाँ, अब होजवणी मलवा जाणो, पण वे फूल हाथे लेन जवीजे कोनी। तो जाता जाता एक कोई खेजड़ी रो झाड़ देखणो, खेजड़ी रा झाड़ माथे टेरे ने ब्राह्मण देवता तो जाता रिया। जतरे आई नाथों री टोली, नाथों री टोली आई तो वा थैली देखी। अब एक जणो इशारो कीधो के बापा थैली हाई है, थैली हाई है तो मैं माले हाव भाई। एक जणे वा थैली नीची पटकी, पटकी ने भाळे तो में तो मर्दों रा फूल। अब वे फूल तो ढोलिया वटे ईस, ने थैली रो एक टोपो वणायो ने पेरावियो सोरा ने, ने वे तो जाता रिया। अब ब्राह्मण देवता घरे जन पासा आया तो देखे थैली गायब। ब्राह्मण देवता कह रे, आटे आ थैली है ही कोनी, मु जाणो के परमात्मा जाणे, अने स्यारे सोरों ने तो ठा है कोनी। हालो गंगा घाट फरेन परा आवे ही। अब ब्राह्मण देवता जाए गंगा रे घाट फरे करेन पासा आया। स्यारे सोरा बोलिया के मो पिताजी ने पोसाया, जिके थो पिताजी ने ठेठ पोसाया। अब स्यारे सोरा पुटे हर बात रा सक्षम था, कोई बात री कमी कोनती। पुटे यज्ञ मोड़ियो वण पहोतरो, 11-12 परगना तेड़िया। और लोग आवे आवे खाणो खाए खाए ने आप आपरे घरे गया। सोमरा 5:45 बजे रो टेम हुओ। ने वा नाथों री टोली आई खाणो लेवा। क्योंकि वणन तो ठा है कि आज कटे प्रसादी है। सोमरा टेम जको आया वे खाणो लेवा। अब खाणो लेवा आया तो वण सोरा रे माथा में टोपो वो लाल कलर रो। वण डोकरा रे हेंगो नैनको दीकरो बोलियो रे के ओ टोपो, आ थैली अठे, ए तो आपो गोम रा इस है, ए कोई हरिद्वार थी तो आया कोनी। आ थैली अठे तो बाबा रा फूल कठे? अरे वे ब्राह्मण देवता कठे? वणों ने होजत हाले पड़ी। जी तो ब्राह्मण देवता होमे पोळ में जीमता था कि हमें भाइयों को होजना ने को करणा है। थे चार जणा मिले ने थो बाबा ने गंगा जी नी पोसावे हकिया, तो मूं तो बापड़ो एकलो, मां एकला थी थो बाबो गंगा जी जाए। तो केवा रो मतलब संसार में आया हो, मिनख जमारा में आया हो, दान पुण्य हवन यज्ञ तीर्थ व्रत कथा कीर्तन भाई जरूर करजो, क्योंकि आकर के संसार में कदिये न भजियो रोम। अरे तीर्थ व्रत कीधो नहीं, नहीं कीधो सुकृत कोम। अरे हंसा थारी एड़ी सुंदर काया रो मत करजे अभिमोन। हाँ, चार भाइयों में भळे न हालजो, चार भाइयों थी मीठा बोलजो, तो अपोरो जमारो सार्थक है। अब घणा इना सा कहे कि महाराज थे तो मीठा बोलवा रो को, पण कण कण थी मीठा बोलां? जग में मीठा बोलवा रो टेम कोनी। अरे कम से कम अपोरे गोम में तो मीठा, भाई गोम में तो कम से कम मीठा बोलो, के नी बोलीजे तो कम से कम जण हेरी में रो, वण हेरी में तो मीठा बोलो, तो के महाराज नी बोलीजे। तो कम से कम के थो परिवार में तो मीठा बोलो, थोरे भाइयों में तो मीठा बोलो, जे के महाराज नी बोलीजे, वण में मोरे कुटारो है। तो के भाया कम से कम धणी लुगाई तो कदी हसे न, धणी लुगाई तो मीठा बोलो। संसार में आया हो, प्रेम न वाड़ी नीपजे, प्रेम न हाट विकाई, जे किसी के गरज वे तो सिर साढ़े ले जाई। अन संसार में हेंगों ती मूंगी वस्तु प्रेम है। और जो प्रेम में रहे, क्योंकि प्रेम भी आप मोटी भक्ति है सब जी। मीराबाई प्रेमा भक्ति कीधी थी। और भक्ति रे काज देखो, आज मीराबाई रो नोम आवे रियो है। अपन पूछी वे कि तीन चार पेड़ियों रो नोम बताओ तो आपो ती नी बतावीजे। आपे अपोरा पिताजी दादो बा ने घणा ना भणियोड़ा वे तो भाई तीजी पीढ़ी चौथी पीढ़ी भी बतावी, पण हात पीढ़ी अपोरी कोई बतावे? मीराबाई ने गिया ने कई सैकड़ों वर्षों हुआ है, 500-600 वर्षों हुआ है, लेकिन आज भी मीराबाई ने याद करे, मीराबाई रा गुणगान गावे। कारण कोई? क्योंकि वे भजन कीधो, प्रेमा भक्ति कीधी, प्रेम में रिया, जरे आज वणों ने मनख याद करे। तो संसार में आया हो, भळे न रो, प्रेम ती रो, क्योंकि धणी लुगाई का एक मता तो सरगापुर में वे सता, ने धणी लुगाई रा बे मता तो अठे ही खाए धक्का ने वठे ही खाए धक्का। धन्यवाद।